दुनु बेरा कर पूजा भई किनी बुखर पूजा भई कैसे किनी बुखर पूजा भई। एगो प्रमोद प्रेमी के बवाल अलगे चलता वो दुकान मूड़ी के प्रणाम करता रहे। रेडी 1 2 1 2 बोला धनिया कवन कलाकारी हो गई सूट साड़ी हो गई अभी बारी तू कुमारी बेकरारी हो गई कमर बीमारी हो गई। भैया एक लाइन में बोली ना रहुआ वही से बोली कि बोला धनिया हम बोलता नहीं कि बोला धनिया कवन कलाकारी हो गई सूट साड़ी हो गई अभी बारू तू कुमारी बेकरारी हो गई कवन बीमारी हो गई। आपका लाइन है कि दुनु बेरा कर पूजा भई किनी बुखर पूजा भई। बोलिएगा एक लाइन किनी बुखर पूजा भई। आज अमृता जी को लोग जान जाए कि सिर्फ भक्ति नहीं शक्ति भी गाती है। बोलिए ना एक लाइन माइक चालू कर दीजिए भैया। हाँ बोलिए क्या बोलना है। किनी बुखर पूजा भइल कैसे हम हो गए बता क्या। अच्छा किसको किसको पता कि नींबू खरबूजा काहे भइल किनी बुखर पूजा भइल किनी बुखर पूजा भइल किनी बुखर पूजा भइल कैसे किनी बुखर पूजा भइल। बगली से निकाल सैया जी उठाओ से रुमाल सैया जी पार पानी भैया बोले हो। रुकिए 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 इसको पकड़िएगा। आज तारा हम फीता काटबो। सुनिए उधर से आप लपटाते हुए नाक की तरफ ऐसे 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 लपटाते आप आइए हम इधर से आ रहे हैं कि पातर कोनी होइया डोले हो लपटा कहिए कि नदिया के पीछे जैसे मैया डोले ओ सही मोर सैया। हेलो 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 जब हेलो तो जाइए इधर आइए संतोष भैया एक बार थोड़ा मारिए कैसे कि बाल तोहार करे झप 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 कि कमर तोहार करे लप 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 कि बाल तोहार करे झप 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 कमर तोहार करे लप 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 लप। हाँ ये हाँ कि कमर तोहार करे लप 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 लप। हट जाइए कृपया साइड से हटे बीच में नंगा तार है कि बोली में तहरा बोली में तहरा तरना बा। हाँ हाँ ए जरा कि देखी के लोग
बाल तोहार पजा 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 कम तोहार करे लप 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 होली में तहरा तराना देखी के लोगवा दीवाना बा ओई तोरा ठमा ना चूका भई का भई हां कि आवए जान पे गन लेला कि जवन बावे पसंद तना दन लेला लमका कि गोलका किनी बुखद पूजा भइल किनी बुखद पूजा भइल किनी बुखद पूजा भइल कैसे किनी बुखद पूजा भइल देखिए देखिए इनका पीछे से निकला जाता सारा इज्जत बाहर होता लेकिन इनका बुझा ए जगदेव ना मनबो जगदेव सपना देख रहे हो ना मनबो तारा मुंह में खिया दे 2 रसगुल्ला अमरजीत भाई कि चले लुला हमें तो बोलता वे हेलो कि देखी के दिल हमार बोलता वे चढ़ल चेहरा नूरानी बा कि चढ़ल सोनावा के पानी बा हो पानी बा अब तो चले लुला हमें बोलता वे देखी के दिल हमार बोलता वे चढ़ल चेहरा नूरानी बा चढ़ल सोनावा के पानी बा हो पानी बा खाली हमारा तरफ नजर रख रहे हाँ नजर रखब तो ठीक रही कि धनंजय कृष्णा के चूजा भई धनंजय कृष्णा के चूजा भई किनी बुखर भूजा भइल कैसे किनी बुखर भूजा भइल कि बोल धनिया कवन कलाकारी हो गई सूट साड़ी हो गई बारी तो तुम्हारी बेकरारी हो गई कवन बीमारी हो गई तुम बेटा पूजा भई लव यू टू भाई अच्छा बुला ले अच्छा भैया है ना ओहो बिल्कुल कि दोनों बेटा एक पूजा भाई